हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम रउर मन के इलेक्टिव कोर्स कर किताब टोंगरी और पझरा कर गद्य भाग में संकलित एगो रचना बाबा कर चिट्ठी के पढ़ाब, जेकर लेखक बड़ाइक ईश्वरी प्रसाद हैं। ई रचना पत्रात्मक शैली में है, जेकर में एगो बाबा आपन बेटा ठिन चिट्ठी लिख हैं। चिट्ठी कर खास बात है कि बेटा आपन बाबा से पहले चिट्ठी लिख के पूछ रहे कि आज़ादी कर लड़ाई में उकर जिला गुमला कर का योगदान है, जे कि उके एगो प्रतियोगिता में आपन रचना कर मार्फत से सुनाए के रहे। उकरे प्रत्युत्तर में उकर बाबा जे चिट्ठी लिख हैं, उ मॉरिशस में उबेरा रहें और वह चिट्ठी कर हियाँ वर्णन है। तो आओ, पत्रात्मक शैली कर ई रचना के हमरे आज पढ़ब। इकर से एगो सवाल आवेला, आज़ादी कर लड़ाई में गुमला जिला कर का योगदान है? सवाल है, आज़ादी कर लड़ाई में गुमला जिला कर का योगदान है? तो इकर उत्तर इनियर होवी। 16वीं शताब्दी में भारत कर शासन मुग़ल बादशाह शाहजहाँ कर हाथ में रहे। से बेरा पूरा देश अशांति कर लहर में डूब जाए रहे। इकर कारण रहे, बादशाह कर मंत्री और कारिंदा मन बड़ा कठोरता से मालगुजारी वसूल करत रहें। छोट मोट राजा और जमींदार मन छोटानागपुर क्षेत्र में मालगुजारी देवे बंद कर दिलें। से बेरा छोटानागपुर कर शासन बिहार कर सूबेदार इब्राहिम खां कर हाथ में रहे, जे कि दिल्ली कर मुग़ल बादशाह कर तरफ से पटना में तैनात रहे। सरकार कर हुकुम उदुली हियाँ कर राजा प्रजा करे लागलें, जेकर चलते मुग़ल बादशाह कर हुकुम से तुरते फौज तैयार कर के छोटा नागपुर भेजल गेलक। से बेरा हियाँ कर शासक नागवंशी महाराज दुर्जन साल रहें। शाही फौज से दुर्जन साल कर सेना पराजित हो गेलक। उनके कैद कर के ग्वालियर कर किला में भेज देवल गेलक। इकर बाद में हो हियाँ कर जमींदार रैयत प्रजा मन मुग़ल मन से आपन लड़ाई जारी रखलें। गुमला जिला बरवे राइज में पड़त रहे। जखन हुआ शाही पलटन आलक तो बरवे राजा उमन से कमज़ोर रहे, से ले जंगल में समाय गेलक। लूट पाट कर के शाही पलटन वापस चल गेलक। ई सब बात कोनो इतिहास में लिखल नहीं मिलेला, किस्सा कहानी कर रूप में मिलेला। ई क्षेत्र में ई समय के अंधकार युग कहल जाएला, काले कि घनघोर जंगल, दुर्गम बाट, कोई इतिहास प्रेमी हियाँ नहीं आलें। कोई लिखल चीज़ उ बेरा कर नहीं मिलेला। किस्सा कहानी कर रूप में छोटनागपुर कर इतिहास मिलेला। बाप कहेला बेटा से, बेटा कहेला आपन बेटा से। ई तेर कहानी कर रूप में युग कर घटल बात के हमरे के जानकारी मिलेला। जब हियाँ कर महाराजा के कैद कर के ले गेलें तो मुग़ल शासन कर कारिंदा मन बड़ा जुलुम करे लागलें, भारी कठोरता से भारी रकम वसूल करे लागलें। इकर चलते चारों बटे मुरुक लड़ाई होवे लागलक। गांव कर आदमी। दिन बेरा जंगल पहाड़ में रहे लागलें और राइत बेरा घर आवत रहें। कटिको हल्ला सुनातक तो चुपकी डहर से जंगल भाग जात रहें। ऐसन बुझालक कि अब मुग़ल शासन कर अंत होए जाई। उकर कतना अदमी मराए गेलें, भाग गेलें, लापता होए गेलें। मतलब जेमन कर वसूल करत रहें उमन के प्रजा मने मार देलें, भगवाए देलें, चाहे उमन लापता होए गेलें। ऐसन अशांति गोटा हिंदुस्तान में पसर जाए रहे। मुग़ल शासक बट से कतनो विद्रोह के दबाए कोशिश होवत रहे, मुदा असंतोष कम नहीं होलक। कुछ सलाहकार मने मुग़ल बादशाह के सलाह देलें कि कैद में राखल राजा मन के छोड़ देवल जाए, शायद इकर से शांति होवी। एहे क्रम में छोटनागपुर कर महाराजा दुर्जन साल के छोड़ देलें, मुदा उकर संगे संगे शाही फौज भी भेजलें। हालांकि दुर्जन साल कर आवल बाद में क्षेत्र में तनिक शांति होए गेलक। एखन कर जसपुर जिला पहले सुरगुजा राइज कहात रहे, जहाँ रक्सेल मन राइज करत रहें और हमेशा आपन सीमा विस्तार कर फिराक में रहत रहें। एहे इच्छा से उमने बरवे राइज उपरे हमला कर लें। बरवे राइज कर राजा महाराजा छोटनागपुर कर से मदद मांगलक। महाराजा मदद करे के लिए आपन सेना भेजलें। भयंकर लड़ाई होलक और सुरगुजा कर सेना हार गेलक। ऐसन छोट मोट लड़ाई गोटा भारत में होवत रहे, जेकर फायदा उठाए के 18वीं सदी में अंग्रेज मन भारत पर कब्जा करे के लिए शुरू कर लें। अंग्रेज मन के हों अलगठे भारत कर शासन नहीं मिललक। भयंकर विद्रोह कर ऊ मन के भी सामना करे पड़लक। ऐसने एगो भयानक विद्रोह 1857 ईस्वी में होए रहे, जेके सैनिक विद्रोह कहल जाएला और इकर चिनगी गोटा भारत में पसर जाए रहे। रांची कर मौसम बड़ा बेस रहे। अंग्रेज मन रांची के बड़ा पसंद करत रहें, सेले उमन कर बड़ बड़ अंग्रेज साहेब मन रांचीए में रहत रहें। रांची में उमनक छावनी पलटन रहे, गिरजाघर हों बनवाए ले रहें और उमन कर रांची में बड़ा ठाट बाट रहे। रांची कर सटल जगन्नाथपुर में ठाकुर विश्वनाथ शाहदेव राजा रहें, बड़ा देशभक्त और अंग्रेज विरोधी रहें। ऊ रांची में 1857 ईस्वी कर विद्रोह कर नेतृत्व कर लें। बड़ा वीर रहें। अंग्रेज मन विद्रोही मन के मारे लागलें। जितना विद्रोही पकड़ा लें सब के उमन चाहे तोप तोप से उड़ाए देलें, चाहे फांसी दे देलें। मुदा आपन दीवान पांडे गणपत राय कर संगे विश्वनाथ शाहदेव बड़ा वीरता से लड़लें। पिठोरिया कर परगनैत जगतपाल सिंह धोखा से ठाकुर विश्वनाथ शाहदेव और उनकर संगी मन के अंग्रेज मन से पकड़वाए देलक। ऊ मन के जिला स्कूल ठीन फांसी दे देलें। कतना विद्रोही मन के फांसी टोंगरी में फांसी देलें, जे कि आज भोले बाबा कर स्थान पहाड़ी मंदिर कहायला, पहले उके फांसी टोंगरी कहत रहें। आज़ादी कर लड़ाई में गुमला जिला कर दक्षिण पश्चिम ठाव में वासुदेव कोना है, जहाँ बख्तावर सिंह बड़ा देशभक्त और बहादुर रहे और अंग्रेज मन से खूब लड़ाई करलक। मुदा अंग्रेज मन कठिन आधुनिक हथियार रहे, ऊ मने उके घेर के मार देलें। दूसर देशभक्त सोम राय रहे, जे कि पालकोट कर मलमलपुर कर खोह में रहे, उके पकड़ के रांची कर फांसी टोंगरी में अंग्रेज मन फांसी दे देलें। ई ते आज़ादी कर लड़ाई में गुमला जिला कर देशभक्त मन हो वीरता से लड़लें और शहीद। होलें। ई विद्रोह कर बाद बहुत दिन कर बाद में फिर से देशभक्त मन संगठित होवे लागलें। महात्मा गांधी कर नेतृत्व में पूरा देश में देशभक्त मन संगठित होवे लागलें। महात्मा गांधी कर चलावल आंदोलन असहयोग आंदोलन, विदेशी चीज कर बहिष्कार, दारू दुकान कर विरोध और मुकदमा नहीं लड़े के फैसला, नमक सत्याग्रह से अंग्रेज सरकार परेशान हो गेल। कतना लाठी चलुआलक, कतना के तोप से उड़ालक, मुदा आंदोलन कम नहीं होलक। जेल भरो, चरखा कातो, विदेशी कपड़ा का होलिका दहन करो जैसन नारा बड़ा तेजी से चारों बटे पसरलक। जेल में सत्याग्रही मन आटे नहीं लागलें। आज़ादी कर गीत गाते गाते नौजवान मन मरे के लिए तैयार हो गेलें। सत्याग्रही मन कर ऊपरे अंग्रेज मन घोड़ा दौड़ाए देवत रहें। कतना कर अस्थि पंजर टूट जात रहे, हाथ गोड़ टूट जात रहे, कतना घायल हो जात रहे, कतना मर खप गेलें, मुदा देशभक्ति कर उमंग में कोनो कमी नहीं होलक। अंग्रेज सरकार मार मार के थाक गेलक। गुमला जिला कर नौजवान मन न तो बंदूक से डरत रहें न पिस्तौल से, और पूरा जोश से आंदोलन में आगे रहत रहें। गुमला कर नामी वकील मोहन बाबू, गंगा महाराज, गणपत खंडेलवाल के जेल जाए पड़लक। बड़ाइक ईश्वरी प्रसाद जे कि से बेरा बड़ा रोष बीमार रहें, चलक फिरक में भी असहाय रहें, मुदा उनके नज़रबंद कर देवल गेलक। टाना भगत मन गांधी बाबा कर बड़ा भगत रहें। ई मन उरांव जाइत कर रहें जे कि गांधी कर बड़का सहयोगी रहें और गांधी जी कर हर आंदोलन में बड़ा जोर शोर से भाग लेवत रहें। इनकर से भी अंग्रेज मन बड़ा परेशान होवत रहें। सेहे बेरा सुभाष चंद्र बोस जापान में आज़ाद हिंद फौज कर स्थापना कर लें, गठन कर लें भारत के स्वतंत्रता दिवाए के लिए। पूरा देश में ई बात पसर गेलक कि अब भारत के आज़ादी मिली। जखन द्वितीय विश्व युद्ध होलक, भले अंग्रेज मन जीतलें, मुदा उमन कर डंडा टूट गेलक और भारत में बड़ा रोष, बड़ा तेजी से आंदोलन पसरलक। क्रांतिकारी मन हो बड़ा हंगामा कर लें, जेकर से परेशान होए के अंग्रेज मन भारत छोड़ के चल गेलें और हमरे कर देश आज़ाद हो गेलक। ई तेर पिछड़ा कहाए वाला छोटनागपुर और उकर जिला गुमला आज़ादी कर लड़ाई में अपन पूरा योगदान कर रहे। तो आज हमरे पढ़ली बाबा कर चिट्ठी, जेकर लेखक रहें बड़ाइक ईश्वरी प्रसाद, और पत्रात्मक शैली में ई जे रचना है बड़ा इम्पोर्टेंट है। और आज हमरे इके जान ली कि आज़ादी कर लड़ाई में गुमला जिला कर का योगदान है। तो आज ले इतने, धन्यवाद।